भी गवर्नमेंट चाहे थी चलाए थी उन मजदूर ला पॉलिसी कोन थे मजदूर ला पॉलिसी ठही आहे तो वो ट्रेनिंग भी जेसते रहता ठेकेदारी सिस्टम हूंदो भी गवर्नमेंट उते कर्नल मूंखे चयो त तूं जेल में ख़ुशि है मुझे आउं त बेदार आहियां भई भेजो तूं जिंदगी थो छॾे तूं ते ख़ुशि थिए त तोखे वठी हला परी जो साहब सूटर पाए पोइ हलंदो वो बीमार हली नथो सघे सरकार 3 बोर्ड मुक़ररु कया उन्हनि टिनी चयो आहे त हिन जो इलाज हिते मुमकिन कोन्हे हिनखे ॿाहिरि मोकिलियो पर सरकार चए थी मरी वञे ॿाहिरि न मोकिलियो ही चोर आहिनि ही धारेल आहिनि ही फ़ौज आहिनि ही ज़ालिम आहिनि ही कातल आहिनि ही मज़लूम आवाम जा कातल आहिनि उहे माण्हुनि ॻाल्हि सम्झी वरिती आहे माण्हुनि चोर खे सुञातो आहे तंहिं करे हिननि खे डपु आहे त उन्हनि जे अॻवाननि खे ॿाहिरि छॾियो असां सरफ हिन खां इहो था चाहियूं त बाबा हीअ धरती असांजी आहे इन धरती जा धनी असीं आहियूं इन जा वारस असीं आहियूं इन ते जेका पोख करियूं था इन ते जेकी कुझु करियूं था उन जा वारस असीं आहियूं उन जो हक़ असांखे हे चवनि था त न अव्हांखे हक़ मिलंदो न कुझु ॻाल्हायो सॼो मुल्क हिननि कचियूं आबादियूं करे छॾियो आहे ऐं हिननि खां पुछण थो चाहियां त हे चवनि था त असां कचियूं पकियूं आबादियूं कयूं आहिनि ही सॼो मुल्क कचियूं आबादियूं आहे जिन जा अब्बा ॾाढा कमाए मरी विया उन्हनि जा घर जेके जेल जूं कोठरियूं असांजियूं हुयूं उन्हनि खां बि कमज़ोर आहिनि ओड़ा बि घर अॼु असांजे हाणे जा कोन आहिनि जेको सॼो मुल्क खे खाराए थो उपाए थो जेको पीउ आहे जेको माउ आहे जेको हर छॾे ॾे त हे बुख मरी वञनि तड़पी मरी वञनि उन सां हिननि जो इहो सलूक आहे उन सां सॼे मुल्क में टैक्सनि सां भरियो थो वञे पर सरमाएदारनि खे को टैक्स कोन्हे अलाह दावत ॾिनी थी वञे त मुल्क में टैक्स माफ़ आहे कंहिंखे सरमाएदारनि खे मिस्कीननि खे न कॾहिं पाणी नथो अचे 3 साल थिया त पाणी जो कथे आहे आउं सखर जेल में होसि त उते अख़बार में पढ़ियुमि कि वॾे साहब जो बयान त हाणे सिंध में पाणी जाम आहे ॿिए ॾींहं ते मुंहिंजी मुलाक़ात आई छोकिरा आया उन्हनि खां पुछियुमि त पाणी त हाणे जाम हूंदो उन्हनि चयो त 5 रुपए तीर मिले थो पाणी वो ख़बर पई त उन साहब जे बनीअ ते पाणी जाम आहे ॿियो मुल्क सॼो सुको पियो डेम ठहनि पिया फौजियूं ठहनि पयूं मुल्क सॼो घेरे में आणणु चाहिनि असां हिते 3 सालनि खां पाणी कोन्हे माण्हू दर बदर हिते थोरा ॾींहं अॻु में अख़बार मां पढ़ियोसीं तव्हां 32 ज़िले वारनि खे वॾी का माफ़ी ॾिनी अलाह 27 लख या 28 लख रुपया उन्हनि खे छॾिया सिर्फ़ु हिन साल जो जेको कमद ते सिंध मां टैक्स वसूल थियो आहे उहो बि आहे 1 अरब 71 करोड़ 40 लख रुपया सिर्फ़ु 32 ज़िले जे 4 मिलनि जो जेको टैक्स थियो आहे जंहिंमें फारान मिल आहे जंहिंमें कुझु कमंदो हैदराबाद या ॿियनि जो अचे थो उहो जेको आहे हिकिड़े ज़िले मां टैक्स खंड ते वसूल थियो आहे उहो बि 51 करोड़ 11 लख रुपया माण्हुनि तां मुसीबतूं आहिनि कुझु बि ॾियण में तयारु आहिनि ॾियनि सभु एतिरो था त बाबा कमाईंदा रहो कंहिं लाइ सरकार लाइ सरमाएदारनि लाइ माण्हू रुगो एतिरो ॾियनि जे माण्हू मरण में कमाईंदा रहो असांजो ॿियो रुगो इहो आहे चऊं था त बाबा इंसाफ़ थींदो इंसाफ़ तव्हांखे करणो पवंदो न कंदो त हे लखे माण्हू जूं दीवारूं मुंहिंजे अॻियां आहिनि इहे अव्हां खां पंहिंजा हक़ वठंदा अव्हांखे न अॻे ख़ासि करे ईअं बि हूंदो त मज़दूर जेके हूंदा हुआ उन्हनि खे मज़दूरी में रखिबो हो त उहे पक्का थी वेंदा हाणे इहा हालत आहे त इहो कानून ई बदिलाए छॾियो खीरूं मुबारक मार्शल लॉ में
जमहूरियत अची वई, सभु माण्हू अमर में सिर्फ़ मातम करण जी इजाज़त ॾिनी। 90 सालनि में मज़दूर लाइ पॉलिसी कोन ठही, पर जेका अवामी गवर्नमेंट चाहे थी चलाए थी उन में मज़दूर लाइ पॉलिसी कोन ठही। मज़दूर लाइ पॉलिसी ठही आहे त उहो टेलीविजन ते रहंदा, ठेकेदारी सिस्टम हूंदो, ठेकेदार मज़दूर सप्लाई कंदो, जेॾी महिल वञे तेॾी महिल हुनखे कढींदो। जेका 35 रुपया मज़दूरी हुई उहा अॼु सिंध जे कुंड कुर्छ में लखे मज़दूर जेके 20 रुपए जी मज़दूरी कनि। असां वटि ज़िले में तेल हिकु ॾाढियूं खीरूं मुबारकूं ख़ुशियूं जेको माण्हू थो मिले बाबा मुबारक हुजे असां वटि तेल निकितो आहे। तेल निकितो आहे, ॿियो त कुझु कोन्हे, पर ॾाढो असांखे ज़रूरु वठियो आहे। कॾहिं ट्रकूं अचनि थियूं मेह मारे वञनि, कॾहिं जे सर्वे ते निकिरनि था त फसल लताड़े वञनि। 4 अरब रुपए जो तेल हितां वियो आहे, पर अॼु ॾींहं ताईं ज़मीन जे मालिकनि खे उनजी पेमेंट कान थी आहे। उनजे लाइ रुगो मुतालबो हिते सर्वे पार्टियूं पिया थियूं कयोसीं त बाबा ॿियनि गाॾियूं ऐं मज़दूर तव्हांखे हितां ॾियण लाइ तयारु आहियूं, उहे त वठो। चऊं त इहे असां हुतां वठी आया आहियूं। हिकिड़े लॻे वारी ॿिए गाॾी स्कूल ते खयो अचे 4 ॿार खणी वेंदी आहे, उहे हुतां वठी आया। चऊं त इहे असां सां कॉन्टेक्ट ते, तंहिं करे असीं हिनखे कोन कंदासीं। ॿियो इहे असांखे सस्तियूं कयूं आहिनि। पुछो त इहे घणे तव्हांखे मिलियूं आहिनि? चऊं त इहा 120 रुपए दिहाड़ीअ ते गाॾीअ सां आहे। मूं हुननि खे चयो त असीं असां 100 रुपए गाॾीअ सां ॾींदासीं, जेका 40 मन ॿार खणंदी, इहे 3 मन ॿार थी खणंदी। पोइ बि असांजूं हिते रेलगाॾियूं रखण तयार आहिनि। ॿियूं त नौकरियूं नथा ॾियनि, रुगो खून ते चौकीदार थी वेठा आहिनि। उन्हनि खे बि 5 सालनि खां रुगो पको करण लाइ तयार आहिनि। उन्हनि खे हथ पघार मसो। सॼो मुल्क धाड़ेलनि जे घेरे में, सॼो मुल्क धाड़ेलनि जे घेरे में। धाड़ेल कहिड़ा अभी भट्टी सम्झो या परू चांदियो हेॾा हेॾा वॾा धाड़ेल। इहे त माण्हू अलॻि अलॻि करे थोरे अलॻि अलॻि कीअं था कनि, उते मच्छर में पिया आहिनि। छा थो थिए न, पर ॿिया एयर कंडीशन में अछनि कपिड़नि सां हलंदा अथनि ऐं उन्हनि धाड़े असीं सखर जेल में हुआसीं, उते हिननि राज पूरे छॾिया, सभिनी खे चवंदासीं धाड़े रहियो। हज़ारे माण्हू अंदरि पिया, किन वाके रोक रोक कया हूंदा थियो। तो हिकिड़े माण्हू सखर जो उहो असां मिलंदा ईंदो, उते कंहिंजी मिलंदा पिया। तो उनखे मूं चयो त बाबा ही तुंहिंजो फिलानो नालो आहे? कि हा साईं हा फिलानो आहे। मुंहिंजो तूं त ॾाढा घणा थो वञी, तुंहिंजो रोज़ ख़बर पियो अचनि, कहिड़े कमाल आहे, तव्हां बि मूंखे धाड़ेल था चओ। मुंहिंजो इख़बार वारा राज था चवनि। चइजे सभिनी खां सखर जे माण्हुनि खां पुछो त जेको सखर जो वज़ीर आहे सलाउद्दीन शेख, ऐं हुन खां बि सवालु हींअर हुन रुगो इलेक्शन में त 75 लख रुपया ख़र्च कया आहिनि। ऐं मूं वटि अॼु टको कोन्हे जो रुगो के मुलाक़ात धाड़ेल हू वठो आहे या केरु आहे, ऐं मट करे जवाबी कोन जो लॻी वाकई हू आहे, पर हू कार में चलो हलंदो त हू ईंदो त सॼो मुल्क कीअं थो हले। उन खां कीअं जिन छॾाइजे, इन खां कीअं थी जिन छुटे, उन खां ज़रूरत आहे तव्हांजे बदीअ जी, इत्तिहाद जी, सॼे दर्जे करण। हिते जीअं असांजे दोस्तनि ॿुधायो, असांजे ड्रो कया घाड़ा हणंदा, तव्हांखे ख़बर आहे हुतां बदी रोज़ हैदराबाद माण्हू खे हथु किनो हणियो, हितां खड़ो ईंदा मुंहिंजे छोकिरे सां गॾु हितां स्टेशन तां लाइ हथु किनो हणियो, पंधु वरी उहो स्टेशन बदिले ताईं खड़ो हलंदा। सही इंसाफ़ पिया कनि। दोस्तनि जीअं ॿुधायो तीअं उते कर्नल मूंखे चयो त तूं जेल में ख़ुशि आहीं। मूं चयो आउं त बेज़ार आहियां, भई भेजो तूं ज़िंदगी नथो छॾे, तूं जे ख़ुशि थिए त तोखे वठी हलां। चईंदा असांखे रिपोर्ट आज तो बड़ी खुश है, जरूर मुझे रिपोर्ट है आप खुश रहते, अब तक आपको हम मच भेजेंगे, पर जेल का आप नाम ही नहीं। मैंने उसको कहा हुजूर हम जेल में कुछ नहीं है, बाकी ये है कि आप समझते हो कि जेल में रह हमें डाल के आप ये जुल्म जारी रखें, ये बात नामुमकिन है, न तारीख में कभी हुई है न होगी। फाजिल हो न हो, समझो रसूल बचपनी जो हो या न हो, जुल्फकारी भुट्टो हो या न हो, लखे यहाँ पैदा होंगे जो आपका मुकाबला करेंगे, इस जुल्म का मुकाबला करेंगे।
कैसा जुल्म करना नथा चाहिए, असां कैसा वेहण नथा चाहिए, असीं कंहिंजे ज़मीन ते कब्ज़ो करणु नथा चाहियूं, असीं कंहिंजा टपर फुरण कोन था चाहियूं, असीं सिर्फ़ु पंहिंजा हक़ घुरणु चाहियूं था, असीं जेको कोयलो करियूं था चयूं था त हुन तां धारा बंदि करियो, फुर लुट बंदि करियो, असांखे पंहिंजे हक़ जी ॻाल्हि करणु। ये 24 कलाक आहिनि त जेको सियासी ॻाल्हि करे उन ते नज़र करे पॉपुलेट केसनि में माण्हुनि खे 7-7 साल सज़ा ॾिनी, पॉपुलेट केसनि में जेके मंशात फरोश पिया हलनि, जेके ज़हर पिया माण्हुनि खे ॾियनि, जेके किरोड़नि जो कारोबार पिया कनि, उहे अख़बार में त पढ़ियो, कॾहिं कॾहिं जेल में ईंदा, बदिजी ईंदा, अख़बार में पढ़ंदा हुआसीं, फलाणी पार्टी पकड़ी वई सही, किरोड़ों रुपया दंड, साल किरोड़ों रुपया हुननि ते दंड, हेतिरियूं सालूं टीप, 3 महीना ई कोन गुज़रंदा हुआ त दंड माफ़ ऐं टीप माफ़, मुसवर ॿार कान्हे। छा हिकिड़े वज़ीर आज़म खे फांसी चाढ़ण लाइ राति विच में कानून तब्दील थी सघे थो? पाकिस्तान जे कानून में इहा ॻाल्हि आहे त जेको माण्हू क़त्ल करे उहो त फांसी चढ़ी सघे, पर जेको माण्हू दस ॾे, भुट्टे साहिब ते हिननि एग्ज़ाम हुयो त हुन दसियो, उहो कानून न हो हुनखे फांसी, उन में राति विच में हिननि ऑर्डिनेंस कढियो त 10 वारो फांसी चढ़े सघे थो। छा जे हे सम्मेलन नथा कनि, मंशा फरोश में हिसेदार न त हिननि इहो इन्हनि लाइ इहो ऑर्डिनेंस छो न पास कयो? इन्हनि खे जेके टीपूं मिलियूं उहे उन्हनि टीपूं छो न कमायूं? अवाम खे जवाब ॾियनि। असीं चऊं था त हिननि मंशात फरोश जो कारोबार कयो आहे, अॼु बि कनि पिया, अॼु बि उहो क़ौम खे ज़हर ॾियनि पिया, अॼु बि उहो जेके आहिनि हथियार कनि पिया, अॼु बि हू सॼो धंधो कनि था, अॼु बि हीरो जा वापारी आहिनि। असां ॾाढी करे हीरो ॿुधी कान्हे, 79 खां अॻे नालो को कोन ॿुधो। अॼु रुगो सखर जेल में ॾिठोसीं त उते 3000 कैदी आहिनि त उन्हनि मां 2200 कैदी हीरो लाइ चर्च कयो, उते सरकार रोके नथी, बंदि हिकिड़े जेल में, उते खुलो कारोबार। त इन मां साफ़ ज़ाहिर थो थिए ही जे को बि माण्हू तक़रीर करे पंहिंजे हक़नि जी ॻाल्हि घुरे त उनखे त 10 साल थी पढ़ण लाइ तयारु, बिना केस जे 8-8 साल माण्हुनि खे जेल में रखण लाइ तयारु, पर जेके क़ौम खे ज़हर पिया ॾियनि उन्हनि ते कुझु बि करण लाइ तयारु न। सभु माण्हू ॿाहिरि, असांजो दोस्त मलीहो साहिब केतिरनि ॾींहंनि खां बीमार, अॼु सूटर कोन पाए, न त तव्हां कल्ह ताईं अख़बार में ॾिठा हूंदा हिन गर्मीअ में मलीहो साहिब सूटर पाए पोइ हलंदो, उहो बीमार आहे, हली नथो सघे। सरकार 3 बोर्ड मुक़ररु कया, उन्हनि टिनी चयो आहे त हिन जो इलाज हिते मुमकिन कोन्हे, हिनखे ॿाहिरि मोकिलियो, पर सरकार चए थी मरी वञे ॿाहिरि न मोकिलियो। इहो हिननि जो इंसाफ़ आहे, इहा जमहूरियत आहे। असीं हिन प्लेटफॉर्म तां मुतालबो था करियूं त इहे बदमाशियूं बंदि करियो। माण्हुनि खे तव्हां इलाज करणु कोन ॾींदा, हिते बंदूकनि जे ज़रिए बंदि रखंदा, उहो केतिरो वक़्तु रखंदा। असां सभिनी दोस्तनि जेके बि आया आहिनि तकलीफ़ूं करे तमामु घणो, उन्हनि सभिनी जो खुराक हुया, दोस्तनि खे वरी बि इहा गुज़ारिश कंदुसि त ख़ामोशीअ मां ही धंधो न हलंदो, सियासत असांखे मजबूर करणी थी पवे, सिर्फ़ु इन करे करणी थी पवे त जेका असां सां फुर थिए थी, कोख त करियूं था, मज़दूरी त करियूं था, पर उनखे लुटेरनि खां बचाए। उनजे बचाइण जो तरीक़ो सिर्फ़ु हिकिड़ो ई आहे त असां तंज़ीमूं ठाहियूं, असीं सियासी तरह अॻिते अचूं, मेंबर थियण लाइ, वज़ीर थियण लाइ न, पंहिंजे हक़नि खे उन्हनि जी हिफ़ाज़त करण लाइ ऐं उन्हनि खे बचाइण। जेका असां सां फुर थिए थी उन्हनि खे बचाइण। जे असां उहा न कंदासूं, असीं ॿियनि जे आसरे ते लॻंदासूं त हेतिरो वक़्तु जीअं फुरदा रहिया आहियूं तीअं फुरदा रहंदासीं। असां तव्हां वटि ॻोठ ईंदासूं, कोशिश कंदासूं त तव्हां सां अचूं, मिलूं, सभु तव्हांजी तकलीफ़ ॿुधूं, असीं तव्हां वटि ईंदासूं, तव्हां जा कंदासूं ऐं गॾिजी करे कंदासूं। हीअ सिंध